महाप्राणदीपं शिवं शिवं महुकाररूपं शिवं शिवं महासूर्यचन्द्राग्निनेत्रं पवित्रं महागाढतिमिरान्तकं सौरगात्रं महाकान्तिबीजं महादिव्यतेजं भवानी समेतं भजे मञ्जुनाथं। नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च भवहराय च महाप्राणदीपं शिवं शिवं भजे मञ्जुनाथं शिवं शिवं अद्वैतभास्करम् अर्धनारीश्वरं त्रिदशहृदयङ्गमं चतुर्दधिसङ्गमं पञ्चभूतात्मकं षट्शत्रुनाशकं सप्तस्वरेश्वरं अष्टसिद्धीश्वरं नवरसमनोहरं दशदिशासु विमलम् एकादशोज्ज्वलं मेघनाथेश्वरं प्रस्तुतिवशङ्करं प्रणतजनकिङ्करं दुर्जनभयङ्करं सज्जनशुभङ्करं प्राणिभवतारकं प्रकृतिहितकारकं भुवनभव्यभवनायकं भाग्यात्मकं रक्षकं ईशं सुरेशं ऋषेशं परेशं नटेशं गौरीशं गणेशं भूतेशं महामधुर पञ्चाक्षरी मन्त्रमार्षं महाहर्षवर्ष प्रवर्षं सुशीर्षं नमो हराय च स्मरहराय च पुरहराय च रुद्राय च भद्राय च इन्द्राय च नित्याय च निर्निद्राय च महाप्राणदीपं शिवं शिवं भजे मञ्जुनाथं शिवं शिवं दं दं दडं दं दडं दं दडं दं दठक्कानिनादनवताण्डवाडम्बरं तद्दिम्मि तगदिम्मि दिद्दिम्मि दिमि दिम्मि सङ्गीतसाहित्य सुमकमलबम्बरम् ओङ्कार ह्रीङ्कार श्रीङ्कार ऐङ्कार मन्त्रबीजाक्षरं मञ्जुनाथेश्वरं ऋग्वेदमाद्यं यजुर्वेदवेद्यं सामप्रगीतम् अथर्वप्रभातं पुराणेतिहासप्रसिद्धं विशुद्धं प्रपञ्चैकसूत्रं विबुद्धं सुसिद्धं नकारं मकारं सिकारं बकारं यकारं निराकार साकार सारं महाकालकालं महानीलकण्ठं महानन्दनन्दं महाट्टाटहासं जटाजूटं। ओम परात्पराय नमः परारोहाय नमः ओम आपदुद्धारणवदाय नमः पदीपतये हर हर महादेव। ये जनाः मत्सामीप्यम् आगताः तेषां धर्मार्थकामोक्षविषयेषु मयोक्तधर्मेषु ये दोषाः सन्ति तद्दोषपरिहारार्थं निवारणार्थं चिन्तामणि गणपति मधुपति समेत श्री दत्तात्रेय जगद्गुरु परंपरा अनुग्रहित्यर्थं प्रीत्यर्थं श्री गुरु पादुका प्रथम पूजां करिष्ये। ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनं श्रीमहागणाधिपतये नमः बिल्वगणपतये नमः साक्षिगणपतये नमः रत्नगर्भगणपतये नमः नन्दीशाय नमः चण्डीशाय नमः भृङ्गीशाय नमः भद्रभद्रवीरभद्र शिवाय गुरवे नमः श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम्। ओम नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यवभूतोदैषवे नमः नमस्ते असुतन्वने बाहुभ्यां कृते नमः यातैषश्यवतमा शिवं भुभोवते धनुः शिवाशरव्या यातवतयानो रुद्रमृडया याते रुद्रशिवा तनूरघोरापापकाशिनी तया नस्तनभाषन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः यामिषुं गिरिशन्तहस्तेऽभिवर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरुमाहिगुं शे पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्चापदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मकं समना असत् अद्य वोचरति वक्ता प्रथमो वैशोऽभिषको अहेकुश्च सर्वाण्यम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः असौ यस्ताम्रो अरणोतबुद्रस्वमङ्गलः ये चेमा कुन्दुद्रा अभितो दिक्षुष्टिता सहस्रशो वैशाखं हेडगीमहे असव्यो वसर्पजनीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नदहार्यः
उदैनं विश्वा भूतानि सदृष्टोऽनुयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमोऽग्रे वदाय च नमो हन्त्रे जनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय मयो भवेत नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय शिवतराय च चिन्तनं हे गुरुदेव दत्तावधूतचिन्तनं श्रीगुरुदेव सञ्जलस्मदेव ओं शान्तिः अभिचन्द्रा भर्तमेनो हिरण्याभ्यश्वान्दतिनो देवसोमः मनोन्मनाय नमः वस्त्रं समर्पयामि यज्ञोपवीतं समर्पयामि अक्षतां समर्पयामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकबन्धनां मुक्षोर्मुक्षीयमामृतात् भस्मलेपनं समर्पयामि अघोरेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् यागं गौर्यासिनी वाली आराकाय सरस्वती इन्द्राणी वक्प्रभूतये वृणानि स्वस्तये ओम सुवर्णाय नमः ओम सुवर्णलिंगाय नमः ओम हिरण्याय नमः ओम हिरण्यलिंगाय नमः ओम दिव्याय नमः ओम दिव्यलिंगाय नमः ओम भवाय नमः ओम भवलिंगाय नमः ओम शर्वाय नमः ओम शर्वलिंगाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवलिंगाय नमः ओम शिवाय नमः ओम जललिंगाय नमः ओम आत्माय नमः ओम आत्मलिंगाय नमः ओम परमाय नमः ओम परमलिंगाय नमः परित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मृतगामी सर्वानन्दहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मृतगामी भवतु ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टं वन्दे स्मृतगामी भवतु योजनं पापपङ्कस्याजीवनं कालवेदः पापप्रशमनं वन्दे स्मृतगामी भवतु ओम जन्म संसार संरक्षण स्वरूपानंददायकं विश्वेकसपदं वन्दे स्मृतगामी भवतु भासं भयाम सर्वे वयमादिदेवं वरदः कार्तवीर्यादिराजराज्यप्रयोनगः निष्ठश्लाघ्योऽमिताचारो दत्तात्रेयो मुनीश्वरः पराशक्तिपदाशिष्टो योगानन्दस्वभोन्मदः ओम अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तरुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् आनन्दकर्पूरमङ्गलनीराजनं समर्पयामि नीराजनानन्तरं सिद्धाचमनीयान् समर्पयामि पार्वतीपतये हर हर महादेव श्रीगिरिभ्रमराम्बिका वरदमल्लिकार्जुनाय नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नमः अवधूतचिन्तनं श्रीगुरुदेव अवधूतचिन्तनं श्रीगुरुदेव अवधूतचिन्तनं श्रीगुरुदेव अन्यदैवमु गोलुवा निदु पादमु विडुवा अन्यदैवमु गोलुवा निदु पादमु विडुवा दर्शनमु नीरा मंगलांगा गंगाधरा दर्शनम नीरा मंगलांगा गंगाधरा नीलकंधरा देवा दीन बांधवा नन्नु गावरा
सहस्राक्ष सहस्रपाद जगदानन्दकारक जय जानकी प्राणनायक जगदानन्दकारक जय जानकी प्राणनायक शुभ स्वागतं प्रिय परिपालक जगदानन्दकारक जय जानकी प्राणनायक शुभ स्वागतं प्रिय परिपालक మంగళకరమౌ నీరాక ధర్మానికి వేదిక అవుగాక మా జీవనమే ఇక పావనమౌగాక నీ పాలన శ్రీకరమౌగాక సుఖ శాంతులు సంపదలిడుగాక నీ రాజ్యము ప్రేమ సుధామయమౌగాక रत्नैकल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनं जातिचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम् सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसम् भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं ब्रह्माफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणति स्तुतिर्बहुविधा एतत् समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो अनन्त संसार समुद्रतार नौकायिदाभ्यां गुरुभक्तिदाभ्यां वैराग्यसाम्राज्यद पूजनाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुका